भाई, तुम्हारे घर के लोग मंदहा निकल गई तो मेरे को सुनाओगी? ओहो, तुम्हार घर के तो भारी सरीफ हे, नी पिए खा, त एक काम करबे, बने पूजा करबे। अगरबत्ती जलाबे। अउ चंदन लगाबे। बन ठन के आगे पूस महीना, एक मीट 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 करथस रे। अरे, ओ लवली, I love love you. ये दादा, ते हमला कइसे लबा लव you कथस गा? तोर लबा लव you यहाँ करे दई, एला जाके कह दई। अरे, फुस गे। मैं तो वहां दे खड़ी हूँ दाई, तेरे को दिखता है कि नहीं? अरे, एकर फुसका, अउ एकर फुसका, अउ तेकर ते फुस फुस करत हे पुष्पा। कइसे? मैं तोल खाए। Hello, hello, hello. ओहो, आगी लगे ओ घर के बुता ह। एला कर, ओला कर, बुता के मारे हतास लागत हे वो। चल तो दाई, मोर नहा कान धो। हेमा, ए बेटी हेमा, कोन जनी वो टूरी कहाँ छुछुआर के रथे ते, एक कन घर में नी रहय। हेमा, ए बेटी हेमा। काय दाई, जब देखबे तब चिल्लावत रहिथस वो। मैं भारती दीदी घर ले बैठ के आत हंव। बेटी, रोटी चल, मैं चूल्हा माढ़े ना। आओ। आई, ते कहाँ जात हस या? आई, मैं कहाँ जाहूँ या? सूत के उठे हूँ, चाय ला पिए हूँ, एक बार नहा जात हूँ दाई। मुँह तक ला नी धोस रे, फुसमही। आई, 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 फुसमही कथस रे। हम तो बिना लिपस्टिक, बिना फेयर लवली के घर ले नी निकले रे। फुसमही कथस, सूत के उठेन, लिपेन, बहारेन, गोबर कचरा करेन, एक बार नहा जात हन दाई। फिर साफ साफ नी कहस या, मार हाथ ला लमा के गोठियात हस। अइया, मैं हाथ ला लमा लमा के गोठियात हूँ, त ते बने सक्केल के गोठियात हस रे। वइसन नइ कहंव बहिनी, ते तो लीम ला लाम कस लमा डरस या, जब देखबे तब तोर मुंह लागी गोला ह निकलत रथे दाई। आई, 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 मोर मुंह ले आगी गोला ह निकलथे, त तोर मुंह ले मनमाने ठंडा ठंडा बरफ के गोला निकलत होही रे, फुसमही। हाँ, जानत हन, जानत हन। एके ठन अंगरी म सोन के मुंदरी ल पहनेस तेला। सोन के मुंदरी पहिने त तोला दिख गे, बंग बंग ले तोर आँखी ह बर गे। सरियांग भर नंदिया बइला कस समर के पहिर के बन ठन के आहूं, ते तोला नी दिखिस रे। आई, हमू पहने रहेन या दसों उंगली में दसों। आई, काला या काला? मुंदरी या सोन के मुंदरी। फेर का करबे, हमर घर के मंदहा निकल गे बहिनी। आई, मंदहा निकल गे त का होगे बैरन? आई, मंदहा निकल गे त का होगे बैरन कथा? जब सबो ला झिक के, बेच बुची के दारू पी डरिस या, सिस्सी तक ला नी लेस बहिनी, सिस्सी ला। त सिस्सी ला काय करतेस रे? आई, सिस्सी ल का करतेस कथा? सुबह सुबह पप पप वाला आथे, त रट्टाक ले सुरताथे दई। सिस्सी रतिस त ओला बेच के डबल रोटी लेके खातेंव कहिके। आई, तुंहर घर के सिस्सी ला बीन के लेगतिस, त हमर घर ले काला लानतिस रे? आई, त तुंहर घर के सिस्सी बीने म सरम नी आय? आई, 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 जब तुंहर घर के ला दारू पिए म सरम नी लागे, त हमर घर के ला सिस्सी बीने म का सरम लागे रे, का सरम लागे? टूरा सन के मुंह लगिस रे, तेकर सेती सरकार ह दारू भट्टी ला सरकारी करिस त करिस, तेकर सेती सिस्सी ल जे पाय ते मन बीनथे। हमला बीने नी मिले रे, आगी लगांव। आई, त तोला हमरेच घर आगी लगाय ल भाय रे, किसबिन? आई, का आगी लगाथन या, का आगी लगाथन? जवाब के बदला जवाब देथन रे, फुसमही। का जवाब के बदला जवाब देथन? जब ले करो हस, तब ले हाथ ला लमा लमा गोठियात हस, तब मोर जी एक कंजरे कस लगथे ना बहिनी पुष्पा। हाँ, तू एका कनी ठीक बोल रही है बहन। का ठीक बोलत रे? का एका कनी ठीक बोलत हे? दोनों बहिनी आपस में दुख सुख के बात ला गोठियात हन, तेमे ते बीच में आके झोझा पड़त हस रे। आई, मैं कहाँ झोझा पर रही हूँ रे? तुम ही लोग आपस में लड़ रही थी तो बोल परी झोर सही चढ़त हे, चरकट्टी। बरबट्टी। आई, अब तो मैं कुछु नहीं बोली हूँ बहन, जे मैं मार चरकट्टी बरबट्टी बोल रही हूँ, लौंग इलायची। आई हाँ, मैं लौंग अउ इलायची हे। त एक काम करबे, बने दूध भात में डाल लेबे अउ सब सब ले चाट लेबे। देखो, तुम लोग मेरे से जबरन झगड़ा लड़ रही हो, जाकर बता दूंगी अपने हस्बैंड को। हाँ, जा बता दे, बता दे, बता दे तोर हसबैंड ला। का हसबैंड कर रे, का हसबैंड कर रे? हाँ, जरूर बताऊँ अपने घर वाला को। हाँ, जा बता दे तोर घर के वाला ला, का हमन डर्रा गे हन? आई, तुम्हारे घर के लोग मंदहा निकल गई तो मेरे को सुनाओगी? ओहो, तुम्हार घर के तो भारी शरीफ हे, नी पिए खा, त एक काम करबे, बने पूजा करबे। अगरबत्ती जलाबे। अउ चंदन लगाबे। बन ठन के आगे पुस महिया, एक मिट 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 करतस रे। अरे यार, तेरी यारी निभानी। अरे थोड़ा सा तो पिला दे जानी। अरे आधा पौवा दे हो तोला भाई। एक पैक की बात है जानी। पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी। ओ फुसका। आई, ए कोन ला फुसका कथे या? आई, उही या, शरीफिन के शरीफ हा। फुसका नी कहे बहिनी, पुष्पा कथे या, पुष्पा। आई, मैं फुसका सुन पा रहे हूँ या। ओ डार्लिंग। आई, तैं कैसे हमला कर डार्लिंग कथस गा? तोर डार्लिंग वो हाथ खड़े हे, दई, ओला झन कह। अरे, भौजी तैं। भौजी तैं। तभे कहात कैसे कागरेल के जगह म बॉयलर कैसे आ गे। सॉरी नहीं बोलना। तोला कोन सॉरी बोलही? सॉरी नहीं बोलना। ओ फुसका, ओ फुसका। अरे, ओ लवली, I love, love you. ये दादा, ते हमला कैसे लाबा लव you कथस गा? तोर लाबा लव you यहाँ खड़े दई, एला जाके कह दई। अरे, फुसका। मैं तो वहां दे खड़ी हूँ दाई, तेरे को दिखता है कि नहीं? अरे, एकर फुसका, अउ एकर फुसका, अउ तेकर ते फुस फुस करत हे पुष्पा। कैसे? मैं तोल खाय काली अमारी भाजी सन सुकसी रांधे ल केहे रहेंव, ते खाली फूलगोभी रांध देते हा। आई, सुकसी सिरा गई थे तो खाली फूलगोभी को रांधे हूँ दाई। अरे, का फूलगोभी ल का तोर ददा खाही का? हैं? रांधे त रांधे ठीक करे, एक सरिया खाय ल देस, अउ ते दूसरिया देर के बेर ते कहाँ चल गे ते हा? आई, एक सरिया खाने दी हूँ, तेरे को सुरता है, और दूसरिया के बेखत साग सिरा गे, तेरे को सुरता नहीं हो। अरे! तो साग मांगने गई थी दाई। ते दू-दू घंटा ल ते साग मांगे ल जाबे वो। ए, काकर घर गे रे? ओ दे, काकी घर गे रहेंव। अरे, उंकर घर मत जाए कर। उंकर यहाँ बहू ना फोरन डरत रथे ना, तो ओकर लार ह टपकथे कथे, जाने। त बने चाट ले कर। मैं पंजाला साग खाना बिल्कुल पसंद नहीं करों मैं। भात दे भात। आई, त तोला बीच सड़क में भात दूहूं? अरे, ते मोर सन जबान लड़ाबे रे टेटकी। तू क्या कर लेगी? तू क्या कर लेगा? तू क्या कर लेगी? ढकलहूं, ढकला जाही खता गतर के, ये दे। अब उठा लागी मिंदरू कहीं के ला। ते मोर ऊपर हाथ उठा देस रे देवसेना। अब देख बाहुबली के ताकत ला। जय बासमती। कहाँ रे रखिया मुँह के? हाँ, अच्छा कुचर, अउ कुचर। कुचर, अउ कुचर, अच्छा। अंडू पंडू समझ गया। इतना ढीठ भाई पाहूं मैं, हाँ, मार खाए के बावजूद भी नहीं रोए। का तोर दाई ह डाली के जगह सिरमेन ला चटवा दिस का हो? दाई ददा पे मत जाओ जी, छोड़ छाड़ के मइके चल दूंगी मैं। अरे घिला दला लूंगी मैं, ठीक है? कोन हंसत हे? आई। कोन हंसत हे? अरे, आ गए मेरे मौत के तमाशा देखने। आज मैं दारू पी के आंव, तुम्हाला हंसई सूझे हे भौजी। आई, हंसबो निक नहीं हंसबो, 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 हमर मुंह हंसबो। तो कोन कहा दूसरा के मुंह में हंसा देगी? आज मैं दारू पी के आंव, तुम्हाला हंसई सूझे, तुम्हर घर के मन नहीं पिए खाए का हो? नहीं पिए खाए। अरे ले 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 ले। तुम्हर घर तो भैया मन भगवान बुद्ध हे भौजी, नी पिए खाए। एक तो मैं बोलना पसंद नी करों, अब बोल देथों, साले मरे रथे आदमी, टुंग ले उठ के रेंग देथे। ये साले विचित्र टाइप के बोलिस, लेकिन ते मोर मुंह ल खोलवा दे भौजी, आज मैं बोल के रहूं। त बोल ना, त महूं सुनहूं। ये त अभी के बात हे भौजी, ये त अभी 5 मिनट घलो नी होत हे। मस्त एक पौवा ले रहे, मैं तरिया पार मस्त लिटिल पैग बनात रहे हूँ। ओ डाहर ले तुम्हर यहाँ जी जुट्टा, इतना लुटुर लुटुर चोरहा टाइप के पर्दा तीरे तीरे, अरे बाप रे, मैं केहेंव बैठ रे साले। ओकर साक्षात तुलसीदास भी नी रतिस ना, तो ओकर वर्णन नी कर पातिस, जाने। मैं केहेंव बैठ रे साले, हम जैसे लिटिल पैग बनाएंव भौजी, आधा ल मारेंव अउ चखना खाहूं कहिके देखेंव त दारू गायब। वाह, मैं नी बजाएंव तो दारू नी लेगिस होही, सीसी लेगिस होही बाबू। ओसने तो महूं सोचत रहेंव भौजी, लेकिन ओमे ना 40 रुपया के माल रहिस जाने। ओसने साले आधा आधा सेकलथे, एक पाव बनाथे, अउ 80 रुपया के माल ला बिहान दिन ब्लैक में 120 रुपया में बेचथे, तेकरे सेती आज ते बम दिखत हस भौजी। वाह, देख सुन के कहे कर ते, अंते तंते झन गोठियाए कर। जाने, पहली आरो चुचुटिया बरोबर दिखत रहे, आंगनबाड़ी के लइका मन झझक के भगा जाए, जाने। देखे, अतका पी डले हे कि पाँव तक भुइयां म नी माढ़त या। हव का? अरे का तुम्हर घर के मन पी के आथे, दम दम ले मारथे का हो? हाँ, मारथे। अरे कोकिला बहन, नमस्ते। देखे, भौजी तक ला बहिनी कहत या। ते ह तुम्हर यहाँ झोलटू सीधा 80 रुपया दे का न वो। काबर? वो साले दारू भट्टी म धारी पर्दा म चघे रही, आधा वाले, आधा वाले। हमला शरम लागथे साले पड़ोसी आदमी कहिके। हाँ, त तिही ओकर आधा ल पूरा करत होबे। अरे आधा का भौजी, एक हफ्ता ल पियाहूँ झोलटू साले ला। पैसा मांगथों त का कथे, आज दूहूँ, काली दूहूँ, अउ तोर मुंह में इसने बोलिस भौजी। इतना टेंशन होगे, रापा धर के मैं तुंहर बखरी में जजरंग ले कूदेंव, अब पूरा तुंहर मुरई ल खपड़ देंव मैं, जाने। तभे त कहत रहेंव, कोन गाँव गोल्लर आहे, हमर साग सब्जी ल पूरा तहस नहस कर दे हे, कहत रहेंव। अरे, मोखा चिरई गोल्लर, अरे भौजी, जाने। तेरे को ज्यादा हो गया भुंजू, चल घर कुती, चल। ते मोला भुंजू कहि देस रे सुख से। तुहिच ला बोले हंव केकरा, तुहिच ला। अरे, ते मोला केकरा बोल देस। अब देख, ये केकरा ना सुखसी ल कइसे डाढ़न जमाथे तेला। कहाँ रे एनाकोंडा? ते हमर आगू म कइसे मारथस गा? पीछू डाहर हो तहन मारथों। वाह। मोर बाई में कहूँचो मार सकथों मैं, जाने? काबर मारबे? बीच गली में मार सकथों, बीच दुआरे मार सकथों मैं। 3 दिन ले साखोचार पढ़ा के बिहाव करे हंव। कइसे हो? इतना टेंशन साले शादी में, एक भांवर घूमे मिर्गी आके सूत जाए। के के घांव में मुंजा ल सुंघात रहूं साले ला। बाकी भांवर ला हमर सास धर के घूमे। वहू दहेज में के के झक ला पालहूं साले मन ला, मारहूं मैं। कस बाबू, एला तोर घर में बने दूसर गांव ले बिहा के ला हस गा, त का मारे पीटे बर ला हस गा? हव मारहूं भौजी, प्यार मोहब्बत सब धोखा हे भौजी। आज घोंडा घोंडा के मारहूं, मोर पास मौका हे घरे। अच्छा, ले चल, देखथंव ते मोर सामने कइसे मारथस। अरे ते मोला चैलेंज कर देस भौजी। ऐसे न देखो भाभी, तूफान उड़ जाएगा। ते मोला चैलेंज कर देस, अब देख मैं कइसे मारथों तेला। हाँ, महूं चल देखथंव ते कइसे मारथस। कहाँ रे कुमड़ा मुख, पहली पहली झचकत हस, ए? देखे शरीफिन के शरीफ ला, मार ह पड़िस त नींद ह पर गे। वाह, पहा गे का रे? वाह, गुड मॉर्निंग भौजी। नशा उतर गे तइसे लागथे। कइसे बक ले देखथस, का हो गे वो? तोला कहीं सुरता हे वो? का सुरता हे वो? ये तो फूल गोभी ताय वो। बस। मार खाय तेरे कुछ सुरता नहीं हे वो? या, कोन मार दिस वो? ओ दे तोर दुनों भौजी मन हा। अरे बाप रे, अउ ते हा वो? तभे त कहत के काकर हाथ रग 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 लागत हे। हे भगवान, आज एक पाव दारू के सेती हम माईलोगन के हाथ से मार खाहूंगा। ओहो, धिक्कार हे मोर जिंदगी ल गा। अच्छा करे भौजी, आज तुमन मोर आँखी ल खोल देव, लेकिन जो भी पी खा गलत शब्द बोले हूँ ना, त अपन छोटे भाई समझ के मोला क्षमा कर दू। लेकिन अतना कहत भौजी, ये दारू मोर इमेज ला खराब कर दिस। आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगांव, ना पियों भाई, भले तुमन पी लू। वाह। नहीं, नहीं, वाह, हुरा दूरा वो, मैं तोरो कसम खात हूँ, लइका मन के घलो कसम खात हूँ। आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगांव। अब आज के बाद अपन जिंदगी ल मस्त खुशहाल जिंदगी जीबो, ठीक है? अउ किराना सामान बर पैसा दे रहे हंव, तेला कहाँ करे वो? वाह, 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 वाह। अभी तो धरे हंव, धरे हंव। बाकी सामान तो लेवा गे का? हाँ, लेवा गे हे। मात्र मैं दारू पिए म भुला गे हंव, काली हमर यहाँ नोनी के बिहाव माड़े हे। अउ सुन ना त, बाकी सामान तो के मात्र किराना सामान बचे हे का? हाँ। त ये टूरा मन कहाँ हे, एको झक नहीं दिखत हो? आ हे, राजे टूरा कहाँ हे, उद्घोषक करथे ते ह? वो तो प्रोग्राम में गे हे। ये दे प्रोग्राम में गे। काली घर में दे बिहाव माड़े प्रोग्राम में गे। इतना शायरी बोलथे का, इतना शायरी, हम तो पागल हो गे। रात को उसनिंदा में 4 बजे उठ के कहत रहा है, "जुदा, जुदा, जुदा, हम आपसे विदा, विदा।" इतना खतरनाक टूरा का। गए हे वो टूरा घला। एक दिन घलो रामायण में गे रिहिस कथे ना, त अंडा चीला खाए ल चल दिस रखा है। इतना खतरनाक है वो टूरा। वो बांसुरी वाले टूरा कहाँ हे, रमेश्वर हव? वो तो बांसुरी ल धर के गरवा चराय ल गिस होही। गरवा चराय ल गे, एक दिन रात को 12 बजे बांसुरी ल बजात रहिस, मोर जठना म बड़ जग गौहा सांप आ गे रिहिस। एक काम करबे, काली कुकरी साग खाना, हाड़ा उही कर माड़े, पूरा छेदा मन में डाल दे रहे, मत बजा। हाव, हाव। सगा सोदर में ही झझक के भगा जाही, ठीक? हाव। तो एक काम कर सर, मोर सुरता भुला गे हे, वो खाल्हे पर डहन जाबे, ओ डहन सगा सोदर ल बढ़िया नेवता हिकारी दे देबे, हमरे घर डहन रांधी गढ़ी खाही पीही, ठीक हे? हाव। त मैं सामान ले बर जात, ठीक? हाँ। त सुनो न भौजी, एक निक तहूँ मन एक निक सहयोग करे लाग दू भाई। हाँ, हाँ, ठीक हे। हाँ। ले त मैं निकलत हूँ त मैं, है ना? बन्ने करे बहिनी, तुमन रहेव ते बांच गेव या, रोज के पी के आथे अउ कुटकुट ले मारथे या। आई, ए तुंहरेच घर के बात नोहे बहिनी, घरो घर के बात हरे या। फेर आज तुंहर घर के जग जाहिर कर डरिस, कइसे बहिनी? हाँ बहिनी, ते सही कहत हस या। आज सियान ते सियान या, लइका मन तक न समरंगे या, कइसे बहिनी पुष्पा? हाँ, ते सही बोलत हस बहिनी, घर सुधरही तब गांव सुधरही, गांव सुधरही त देश सुधरही या। आई, वइसन में काम करतेन का या? का या? महिला महिला के समूह बनातेन या, का कथे, महिला कमांडो। आई, हाँ, या। हाँ, उही समूह बनातेन। आजे मीटिंग करतेन का बहिनी, दीदी मन से सकला के? हाँ। मीटिंग ला कर लेबो बहिनी, तहन हमर घर डहन आ जहू बहिनी, सहयोग दे ला, मोर बेटी के बिहाव हे। आई, ले आबो या, आबो, फेर मीटिंग ला आजच करबो, कइसे बहिनी? हाँ। ले, दीदी मन ला बुला। ले आ या, पूजा बहिनी, हे